हम सब तो चुमा लेलिए, दादिये कहाँ रह गेलो? दादिये है गे। या या या। हे गे। पतिया। तोरा झलके पा केने छौ की गे? अरे की करना, बूढ़ वृद्धा होलियो। हाँ। आ जना जइयो तने ठेसियो। हप। हाँ गे पति। हाँ। कथी ला आवाज लगेली त सब गेले? हम सब तो चुमा लेलियो। तू सब चुमा लेली? हाँ, तो ही बंकी रह गेले। अच्छा, भोला कन्या चुमेल को गे? हाँ गे। रमेश के कन्या? हाँ गे। बुझो कन्या? ओहो चुमा लेलको। बुझो कन्या चुमा लेलको? हाँ। हमें बच गेलियो। हाँ, तो ही बच गेलही। ई बजावला कन्या चुमेल को? हाँ गे, ओहो चुमा के चल गेलो। गे पतिया। हाँ। आ चूल्हा कन्या सोगा? हप, चूल्हा बोले छै गे। तब की कहै छै? दुल्हा बोले छै, दुल्हा। वएह दुल्हा किन्ने सो पतिया? पाछू में। पाछू में छौ? हाँ। गे पतिया। हाँ। दुल्हा के देखे छियौ ने? हाँ। मन्नत कर सो हम कोठ मारे से करी ली। हप, जोन। हे गे पतिया। हाँ। तो गाओ, हम चुमै छियौ, गाओ गाओ। ठीक। हे गे दादी। की भेलो गे? तोरा बर्दाश्त नहीं हेलो। गे पतिया। हाँ। तो गीत गाबऽ लागले। हाँ। हमे हबर दबर में चुम्बा लागलियो। चुम्बा लागले। अग मैं पिछवाड़ा घुरघुरा घुस गेलो। हे गे दादी। हाँ? तोरा प्लेटफार्म से बराती देख लेलको। हमर प्लेटफार्म देख लेलको? हाँ गे। अच्छा, की करना, पता सबसे के देखा दे। अब पोता सब तो देखलको, देखबे करलको। हाँ। दादो देखी लेलको। के हमर सा? हाँ गे। कन्या से धधन हो गया। हे महा देखन मुरेठा बनल छै। है है दिखा धधन हो गया, लाज लागले धधन हो गया। अत्ते लजनक समझा गेलो रे पतिया। हाँ गे। ए हमर साई। हे हमर साई। ए हमर गोसाई। गोसाई। ए हमर पति। पति। हमर सिंह तोहर सती। सती। तो घर जगियो। घर जगियो। हम बियाह देखमो। ए ए ए देखा लजनक लाज न लागी गेला, आबि गेलै देखै हमरा। ए तोरा फिर नहीं पुछबो, अइयो अइयो तो तोरा फिर नहीं पुछबो मुंसा, अइयो ने। कोन चीज पुछबे? गे पतिया, आइ तो मुंसा सुतै ले। हाँ। हम चलि जेबो मुतै ले। हाँ। ए न खिसियाबै छौ की, आबो ने बड़ा तो तोन देखाबै छौ, आबो ने बोनी करेला भरे भरे आबो ने। गे पतिया। हाँ। अच्छा, समय ढेरी भेलै, सिंदूरदान करबाओ। ठीक छौ, कराओ। करबा करबा। दुल्हा सिंदूर लिया हाथी सन सुपारी के साथ तुम्हारे प्रिय मांग सिंदूर लीला तुम्हारे प्रिय मांग सिंदूर। हेलो से पतिया गे। हाँ गे दादियो। हमर पति के बियाह भए गेलो? हाँ, हो गेलो शादी। कोन बराती लफवाइल एको गो ताली नहीं बजल को हमर पतिया के बियाह लोगे। अच्छा, की कहना गे पतिया? हाँ। हमर पति के बियाह भए गेल। हाँ, भए गेलो। अब हमर पति जैतो? हाँ, जैतो। कंटा कौन लियो? कनी ले। आगे पतिया कै लग जाबी? हे गे, उ बराती छको गे लफवा बरती। आगे आ लफू पर जोर हाथ पकड़ना रह गया। आग में नहाल पर खराब लागे छै। आगे पतिया आ हे गे हो उ नहीं छको गे। बाबू डारी करी लोगे। इने पाछुम छो। पाछुम छो। हां आगे पतिया अब आगे आहे आ दादी गे पतिया गे आ दादी गे आहा बारी में झरा के फिर तो गे गे दादी पतिया हम नहीं जेबो। हमें चल जेबो। हप तो कहां जेमेगा? कहां पतिया जेतो? ओ जो न घाटा लगतो। आ दादी गे आहा छोड़बो गे। दादी गे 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 पति। हां अब मैं कोता कोता दो बाल्टी लोड भरी गेलो। हां भूख नहीं रे सब भूख फाटी जाइ छो। अब हम जइयो। हे गे दादी तो कत्ता दिन से मुंह नहीं देखलो छो हम। हमर मुंह नहीं देखियो, हमर मुंह सुखी गेलो। कहना अब मैं कोता कोता हमरा ठोरे सुखी गेलो। कौन को देखियम ने? देखमा। हां कि हमर साय भागी गेलो। हां अब देखि ले देख। हेलो जी, देखा जाए समय ज्यादा हो गया और लगन भी अच्छा था, जो लगन बरस गया। हेलो ठीक है, अब तुम जाओ महारानी। हाँ स्वामी जी। चलो अब अपने मैके को छोड़ो, अपना ससुराल उत्तमपुर हवेली चलने की तैयारी करो। ठीक है स्वामी जी, चलिए। चलो। आहे अजुदीने आचल बान रानी है। ए अपनो सास अररिया चलब। अपनो सास अररिया दुलरी। चल रानी है आऊ तामापुर हवेलिया मेरे मेरो। ए मानवेता हरलिया बिरौआ है। ए तोहरो ये बा रचनिया जागे में। ए तोहरो ये बा रचनिया जागे में। ए चलवा स्वामी जी जापनो ये हाँ।